किताबां दे विच लिख गए तवारीख दे साहिबो करबल कनु वध की शाम दी विच वो ॾिठी सईदान मुसाहिब ओ मौलाना पुछा दरबार दी विच किथे खातून दी नाइब खड़ा रथ सजा दे अखियां तू हुआ आप जूंदा गायबी आज हुसैन कोई बनता बनता मतलब कीते आज हुसैन हर कोई बनता बनता मतलब कीते साथ हुसैन दे नाल कोई न जुड़दा जुड़दा करबल विचे वही औलाद बराती बीबी ज़ैनब जेका चाई बकड़े करबल विचे लोग जमीन खरीद करे दे माया मिलकत कीते हुसैन जमीन खरीद कीती फिर नौकते दे घर के किते आई नाल हुसैन भरा दियो 55 वाला वीर दाक्षा सरदार मेरी को याद जान दी विच करबल दे किसी हुसैन दा घर बर्बादी ओ बाद बिरादी रुलन वने मदे वीरन दी औलाद जदीद मौलाना डर लिखियो मदीने जे गवर्नर दे हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम का बैत वरती वने अगर इमाम पाक मुझी बैत न कन इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम के मदीने मां निकाली दिनी वने जला बतन कयो वने साईं यो आदर जडे पहुतो हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम के मदीने जे गवर्नर पढ़ी बुधायो हज़रत इमाम पाक पंजे भा अब्बास के चवन तादा लिस्टू तैयार कर त मदीनो छडियो हज़रत अब्बास लिस्टू लिखण लगो है इमाम पाक पुछो छा लिखिया साईं पहिरीं लिखियम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पो लिखियम नसरुम मिनल्लाह व फतहुन करीम इमाम पाक चतो ओ नसरुम मिनल्लाह लिखल भाई अते लिखो सैल मजलूमी मोतू के बल अंत मोतू दामकुम हाल सारा मालूम लिख कालू ना लिल्लाए पिछे लिखो हुसैन मरहूमी मरण कनु पले मैं मर गया मैं नाल ज़ैनब कलसूमे पाक यजीद मलम जो आर्डर बुधी हुजूर अकरम मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े में आया आहिनि कबर मुबारक के बाकरो जी चवन था ना साईं तुझे दीन बचाइण खातिर मदीनो छॾण मंज़ूर है मौलाना अकबर ॾियण मंज़ूर है अब्बास ॾियण मंज़ूर है कासिम बनरो ॾियण मंज़ूर है 16 जो विछोड़ो मंज़ूर है ए मुंहिंजा नाना साईं नाना सिर ॾियण तयार आहियो मुंहिंजा नाना बाक़ी हिकिड़ो अर्ज़म करण आयो आहियां तो मुझी पाक भेण ने दुखे सफर में मूंसां नाले मुबादा करबल में शहीद थी वञा मुझी पाक भेण शाम जी कैदियाणी न थी वञे अर्ज़ हुसैन बेकसणी कीता ओ नाज़ पाक नु गली कर वसियत नाला साईं एक ज़ैनब नाल न जुले मैं को दर्द औलाद दा एक पासे मैं दी भेण सफरां रुले दिशान दे लब दिशा मुदे विच वो दे कैद दी गाल न होले ओदे मां आवाज आयो मुझा बचड़ा हुसैन जी जी पाक तो सा हक मुसीबत में हमरा होंदी हर कारनामे में तो सा भाईवार होंदी तुम दिल बख्शाई दे जी जी पाक मत छड़ाइण वारी है
आवाज आयो कहिड़ो आवाज आयो चूड़ो दे दे ओ मेरा पुत्र शबीरे हर हाल दे विच बाई वालो थी तेरी पाक दुखी हमशीरे हुसैन तू करबल दे विच मारिया वेसी ओहो सी शाम असीरे बाद तेरी रुल वंजनो जो तेरे बाल सगीरे साईं काफिलो मदीने मां निकतो करबला में पहुतो 7 तारीख़ इमाम पाक जो अहल बैत जो पानी बंद कयो वियो दरिया फरात ते यजीद जा 7 पारा बीहारिया विया यजीद जी फौज दरिया फरात के बंद करे छॾियो 9 तारीख़ मारम जी इमाम पाक सां जंग जोती हुई एक पासे 9 लाख फौज यजीद जी एक पासे 72 माण्हू 72 में मासूम असर 6 महीने जो बचे जंग कई फी सबीलिल्लाह इमाम पाक के उनके साथ हज़ारे मजूसी मारियाऊं दोज़ख मारियाऊं पाण ब कुर्बान थींदा विया शाम जो टाइम थियो है इमाम पाक तनहा वञी बता बाक़ी हज़रत आबिद अलैहिस्सलाम हुजे हुसैन पाक जो बचड़ो बीमार इमाम पाक खीने में पंहिंजी पाक भेण खां मोकिलाइण जीजी पाक खां मोकल वठण लॻा त जीजी पाक चयो बाक़ी तूं हिकिड़ो आई जेकॾहिं तूं शहीद थी वञे त असीं केॾां वेंदियूंसीं अदी पंहिंजी पाक भेण तूं रब जे हवाले आई पर जीजी ॿुध जेतिरी ज़िम्मेवारी मूं ते आहे नाने जे उम्मत जे बख़्शाइण जी दीन बचाइण जी ओतिरी तोखे बि अॼु जेकॾहिं नाने मोहम्मद रसूलुल्लाह जी पग हुसैन ते आहे त मां फातिमा जी पग जीजी ज़ैनब पाक ते आहे मेहमान यासीन दहू ओ तू तफसीर नमादी मैं सरदार जवाना जन्नत दावो तू ज़ीनत कौम निसाबी अज उम्मत दे बख्शावण कीते थी हमराज भिराबी ओ मैं सजदे विच दुआ मंगदा आमीन रही तू आबी जीजी पाक खां मोकिलाए इमाम पाक लॻा पिया सॾ थियो बाबा बाबा हज़रत इमाम हुसैन पोयां लव फेराइन त जीजी सकीना इमाम पाक जी 4 सालनि जी न्याणी बाबा बाबा कंदी अचे जीजी मोहबत एॾो प्यारो हुसैन पाक सां जो इमाम पाक जे सीने ते चढ़ी निंड कंदी हुई 1 सेकंड बि इमाम पाक खां जुदा न गुज़ारींदी हुई इमाम पाक चए मां अॼु तोते बि इम्तिहान अची वियो चथे मुंहिंजा साबर बाबा वाकई मूंखे हिकिड़ो सेकंड 1 पल बि तोखां सवा न फरंदी आहे पर मुंहिंजा बाबा आख़िर तो साबिर जी थी आहियां मूं ते कहिड़ो हुकुम आहे हुकुम करियो ऐं तयार आहियां इम्तिहान ॾियण लाइ अमां हाणे मुंहिंजूं यादूं विसारे छॾिजे सभ तां लाहे छॾजा सकीना सभ तां लाहे छॾजा सकीना ओ बाकी नहाणे ओ छॾजा सकीना ओ बाकी नहाणे ओ छॾजा सकीना सभ तां लाहे छॾजा सकीना सभ तां लाहे छॾजा सकीना ओ बाकी नहाणे ओ छॾजा सकीना ओ बाकी नहाणे ओ छॾजा सकीना सभ रोए जा अबो अज वञे थो अबे खान न रोए जा अबो अज वञे थो जीअं भावरी तोखां फेरो वञे थो जी अकबर असर छॾे आ जीअं भावरी तीअं फेरो वञे थो सकीना
साईं पाक चवनि था मां मुबादा यादि करी मूंखे सॾ करी पोइ तोखे सॾ त न मिलंदो जे सॾ न मिलंदो त रोई पवंदे अमा जे अॻे तूं रोईंदी हुई त तुंहिंजा गोड़ा आऊं ॻंदोसि पर हाणे गोड़नो ॻण वारो बि केरु न हूंदो सदी थी त सॾ ॾेई सघंदई न कोई सदी थी त सॾ ॾेई सघंदई न कोई मिलनि सां बि गोड़ा सघंदई न कोई मिलनि सां बि गोड़ा सघंदई न कोई पंजाबान गोड़ा वो उगजा सकीना पंजाबान गोड़ा वो उगजा सकीना अब तागुना है सजा सकीना अब तागुना है सजा सकीना वो बाजी नहार वो सजा सकीना अब बाजी नहारी वो सजा सकीना अब ओए सरब वाले पथण कणो जदा बेड़ी हुसैन दी छुटी ॾींहं जुमेंदा वक़्त शाम दा मैं सही सलामत ॾिठी न कोई मला न मुहाणा के हुसैन दी बेड़ी लुटी आखे म्यारा दिख दिना हो दुनादा क्या गया के अमर हुसैन दी मुठी पाक चतो मां तूं साबिर जी थी आई अञा हिन खां वधीक दर्दनाक हादसो ॾिसणे कयो अञा दर्द मिलंदी अमा दुश्मन मां अञा दर्द मिलंदी अमा दुश्मन मां इहे करबला आहे